जय राम, जय जय राम, श्री राम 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 जय राम, जय जय राम। मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। श्री राम जय राम, जय जय राम, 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 श्री राम जय राम, जय जय राम। छत्तीसगढ़ मा 36 बहिनी देवी मन के धाम हवे। छत्तीसगढ़ के माटी ला मोर दंडवत प्रणाम हवे। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर। तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। राम कथा के सुनइया जम्मो दाई दीदी भाई भैया हो, बड़ा ही सौभाग्य के बात आवय भैया कि छत्तीसगढ़ के पावन माटी म जिहाँ छोटे-छोटे गांव हे, जिहाँ नदी नरवा मन बोहावत हे, जिहाँ बर पीपर के छइहां हे, उहाँ हम सब आज राम कथा म के तीर म बइठ के सब झन राम कथा गावत बजावत हन। निश्चित ही का हमन ले बड़े भागवान ए संसार में अउ कोनो होही? नहीं भैया, हम सबके भाग जब्बर हे, जेन छत्तीसगढ़ के माटी म जनम धर के आयन। चलो, छत्तीसगढ़ में जनम धर के आहन तो छत्तीसगढ़ के स्वभाव आवय, जिहाँ दान धर्म दया परोपकार किए जाथे, जिहाँ के माटी म अनेक प्रकार के धर्मात्मा हरियात्मा मन हे, तेन जनम लेके आइन अउ धरती में नाम ल जगाइन भैया। इही छत्तीसगढ़ के बेटी आवय माता कौशल्या ह, जेकर बेटा ह राम होइस, जे राम के गाथा ला आज हम सब झन गावत हन भैया। आप सब झन जानत हव, रामचरित्र मानस में राम के सबले प्यारा कोनो भाई आवय, तो वो आवय भरत जी। अउ भरत जी के चरित्र ला, भरत के बारे में कुछ कहना साधारण बात नहीं है भैया। भरत जी के विषय में कहना ही सहज बात नहीं है। काबर भ यानी ज्ञान अउ रत यानी लीन। जेन ह रात दिन ज्ञान में लीन रहे, तेकर विषय में कहना कोई सहज बात है का? सहज बात होइच नहीं सके भैया। चलो, वो भरत जी के पावन गाथा डहार जाबो। एकर ले पहले बुद्धि के देवैया माँ सरस्वती के एक छोट किन भजन लगाबो, ओकर बाद भरत जी के चरित्र ला आप सब ला बताबो। बोल राजा रामचंद्र की जय। मोर मया के फूल ला दाई वो पाँव म तोर चढ़ाहूँ। मोर मया के फूल ला दाई वो पाँव म तोर चढ़ाहूँ। मैं लइका आंव तोर वो दाई, मैं लइका आंव तोर वो वो दाई, तुही ला मैं गोहरावंव मोर मया। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। मैं लइका आंव तोर वो दाई, मैं लइका आंव तोर वो दाई, तुही ला मैं गोहरावंव मोर मया। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। बीच भंवर मा फंसे हे नैया, डगमग डगमग डोले। तोर कृपा के बिना वो दाई, मन भंवरा नहीं बोले। बीच भंवर मा फंसे हे नैया, डगमग डगमग डोले। तोर कृपा के बिना वो दाई, मन भंवरा नहीं बोले। धरर धरर मोला आवे रवासी, धरर धरर मोला आवे रवासी, कौन जगह तोला पावंव मोर मया। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। ज्ञान बुद्धि सुर साज सजैया, महिमा हवे तोर भारी। तोर कृपा के दान तैं करके भर दे झोली खाली। ज्ञान बुद्धि सुर साज सजैया, महिमा हवे तोर भारी। तोर कृपा के दान तैं करके भर दे झोली खाली। पान सुपारी धजा नारियल, पान सुपारी धजा नारियल लेके मनौती मनावंव मोर मया। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। मैं लइका आंव तोर वो दाई, मैं लइका आंव तोर वो दाई, तुही ला मैं गोहरावंव मोर मया। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। मोर मया के फूल ला दाई वो, पाँव म तोर चढ़ावंव। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। हंस बंस दशरथ जन को, राम लखन से भाई। जननी तू जननी भई, विधि संग कछु ना बसाई। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। राम कथा के सुनइया भैया हो, वो अयोध्या के राजा दशरथ जेकर ये कहानी हे, चार झन जेकर बेटा अउ तीन झन जेकर रानी हे। वास्तव में भैया, वो अयोध्या के राजा दशरथ जी हा बड़ा ही धर्मात्मा रहे, बड़ा ही महात्मा रहे। वइसने ही धर्मात्मा ओकर चारों झन बेटा मन भी रहे, तीनों झन रानी मन तक रहे। फिर भैया, समय ला बदलत देरी नहीं लागे। एक दिन के बात हे, राजा दशरथ जी हे तेन अयोध्या के वो राज सिंहासन म बइठे-बइठे घोषणा करिन कि राम ल मैं ह काली राजा बनाहूँ, राम ल मैं ह काली राजा बनाहूँ कहिके जइसने ही राजा जी हे तेन किहिन, तहन तो पूरा अयोध्यावासी मन हे तेन झूमे नाचे बर लागिन। पूरा अयोध्यावासी मन झूमे नाचे बर लागिन। माता कैकेयी घलो मगन होगे रहय, लेकिन थोरेच के बेरा के बात ए भइया, ओला ओकरे साथ म आय रहय कोन ह? कैकेय देश ले आय रहय, कैकेयी के दासी के रूप में कैकेयी के साथ में कोन? मंथरा ह। मंथरा ह भरमा दिस माता कैकेयी ला, कहिथे, "कैकेयी, तोला का मिलही? राम ह राजा बनही, ओकर दाई कौशल्या राजरानी कहाही, अउ तोला का मिलही, तेला तैं बता दे।" कैकेयी हे तेन मंथरा के बात में भइया, देखव, एती ओती मति हे तेन ओकर भ्रमित होगे, अउ वो मंथरा के बात ला मान के कैकेयी हे तेन राजा दशरथ जी ला केहे बर लागिस, कथे, "तैं ह अड़बड़ दिन के मोला कुछ देवइया हस राजा जी, अउ दुहूँ दुहूँ कहिके बस कहिथस, अउ देवस लेवस कछु नहीं," किहिस। राजा दशरथ जी ह तेन कहिथे, "का मांगना चाहत हस रानी? ये पूरा अयोध्या तोरे, अयोध्या के संपत्ति तोरे, चारों झन बेटा तोरे, ये पूरा अयोध्या के पूरा शासक ह तोरे, शासन ह तोरे, अउ तैं काला मांगना चाहत हस बता।" लेकिन कैकेयी संतुष्ट नहीं होइस। कैकेयी ह तेन केहे बर लगिस, कथे, "राजा जी, तैं ह केहे हस ना कि राम ला राजा बनाहूँ कहिके, त मोर दू ठन वचन ला सबले पहिली तोला पूरा करे बर लागही।" राजा जी ह तेन कहिथे, "का बात हे कैकेयी, तेला तो बता दे।" फिर तो कैकेयी ह तेन केहे बर लागिन, कथे, "भइया, सबले पहिली तो ये बता कि तैं ह राजा राम ला नहीं, बल्कि मोर बेटा भरत ला बनाबे।" राजा जी मगन होगे, "हद तो कैकेयी, अतके बर तैं अतका कहत रहे मोला तैं वो, का होइस? राम ला नहीं राजा बना के मैं भरत ला राजा बना दिहूँ, एमे कौन से बड़ी बात हे? अउ का चाही तोला?" राजा दशरथ जी कहिथे, "देख, राम भरत मोरे दोई आँखी, राम भरत मोर दुनों ठन आँखी हे वो। अब भला सुरता करके देख, आदमी ला दुनों ठन आँखी में नींद आथे का? कोनो आदमी कहिथे का, एक ठक में देखत रहेंव गा, एक ठक में सुत रहेंव, अइसे कहिथे? नहीं भइया, दुनों ठन आँखी में नींद आथे। अब देख ले, भगवान कतका सुंदर शरीर ला बना हे, है ना? अतका सुंदर ये शरीर ला बना हे, दू ठन आँखी बना हे, दू ठन कान बना हे, नाक के दू ठन छिद्र बना हे, एक ठन मुंह बना हे, लेकिन सबो के अलग-अलग बूता हे, है ना? दू ठन आँखी, लेकिन दुनों ठन के एके ठन बूता, देखथे भर वो। दू ठन कान हे, फिर दुनों ठन के एके ठन बूता, सुनथे भर वो। नाक के दू ठन छिद्र हे, फिर एके ठन बूता वोकरो, सूंघथे भर वो। लेकिन मुंह ह एक ठक हे, लेकिन एकर बर दू ठन बूता हे। का का? देख, मुंह ह खाथे घलो अउ गोठियाथे घलो। एक ठन मुंह के दू ठन बूता अउ दू ठन वाला मन के एक ठन बूता। त बड़ा सोच समझ के बना हे का भगवान ह, है ना? बड़ा सोच समझ के बना हे, बनाने वाला ह। एक ठन मुंह ए पाय के बना हे कि एक ठन मुंह में आदमी ह तेन भगवान के चर्चा संकीर्तन करे कहिके, जादा झन गोठियावे कहिके एक ठन मुंह ल दे हे भइया। उल्टा पुल्टा जादा झन गोठियावे कहिके एक ठन मुंह दे हे, अउ दू ठन कान ल ए पाय के दे हे कि राम चर्चा ल जादा सुनय, राम कथा ल जादा सुनय कहिके दू ठन कान, अउ आदमी हे तेन बहिरंग ल कम गोठियावे कहिके एक ठन मुंह दे हे। लेकिन ये तो हमर जीवन के कमजोरी हे कि दू ठन कान में कम सुनथन अउ एक ठन मुंह में जादा गोठियाथन। राजा दशरथ जी घलो कहिथे, "का होइस, राम अउ भरत मोर दुनों ठन आँखी ए कैकेयी। कोनो आँखी म देखंव, वो एके मतलब हे, राम ला नहीं मैं भरत ला राजा बना दूँ, ये तो बढ़िया बात हे वो। चल, दूसर बात का हे?" तब कैकेयी कहिथे, "महाराज, दूसर बात ला थोकिन होश लगा के तैं सुन। राम ला 14 साल के बनवास निकाले बर लागही। तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। राम ला 14 बछर बर बनवास निकालना पड़ही।" अब तो भइया राजा दशरथ जी ह तेन वचनबद्ध होगे रहय, राम ला 14 साल बर बनवास निकाल दिन। राम ला 14 साल के जइसे ही बनवास निकलिस, राजा दशरथ जी राम के विरह में प्राण ला त्याग दिस। अब तो भरत जी ला ननिहाल ले बुलाए गिस। भरत जी ला ननिहाल ले बुलाए गिस। भरत जी जब लौट के आइस भइया, जब लौट के जब ननिहाल ले आइस, रथ म बइठे रहय भरत जी ह तेन, जइसे ही अयोध्या के रणांगन में कदम राखिन, जइसे ही अयोध्या में प्रवेश करिन ना, उहाँ के दशा ला देखिस तो भरत जी व्याकुल होगे। आज तो देखो भइया, पनिहारिन मन ह इतरावत नइये, मंदिर म घंटा शंख सुनावत नइये। बाग में कोयली मन ह कुहकत नहीं है, कतका अपसगुन अपसगुन लागत है। भरत जी सोचत हे कि देख तो भैया कैसे लागत है, सरयू मैया आज हिलोरा नहीं लेवत है, कुछ हो गे हे का अयोध्या में? नगरवासी मन हे तेन बने ढंग ले नजर मिला के मोर सन में गोठियावत नहीं है। भरत जी हे तेन रथ ले उतरिन भैया, अउ दौड़ते दौड़ते कहाँ गिस तो माता कैकई के महल में। माता कैकई के महल में दौड़ते दौड़ते गिस, लेकिन वहाँ के दशा ही बड़ा विचित्र हवय। कुबरी मंथरा हे तेन सोन के थारी म आरती धर के खड़े रहय, अउ कहिथे, आरती उतारत उतारत कहत हे, "बेटा भरत, जा रे, तोर दाई तोल बलावत हे।" अब तो माता कैकई कर चल दिन। माता कैकई हे तेन भरत ला कहे बर लगिस, कथे, "बेटा भरत, तोला चिंता करे के जरूरत नहीं है लाला, मैं सब ला बना डारे हूँ रे।" "का बना डारे दाई?" देख, माता कैकई हे तेन कहत हे, "बेटा भरत, तोला कुछु करे के जरूरत नहीं है, मैं सब ला बना डारे हूँ। भले ये अयोध्या वाले मन हा मोला कतको धिक्कारिन, फेर मैं ह तोर हक ला नहीं छीनन देंव बेटा। हाँ, मैं ह तोर बर बना डारे हूँ। भले ये अयोध्या वाले मन मोर विरोध हो गए, लेकिन बिचारी ये मंथरा मोर संग दिस बेटा, मैं ह सबला बना डारे हूँ, ते चुप्पे रह।" भरत जी कथे, "का बनाए दाई?" तब तो कहे बर लगिस माता कैकई हे तेन कथे, "बेटा, मोर बेटा भरत तोला राजा मैं बनायेंव रे, मोर बेटा भरत तोला राजा मैं बनायेंव रे, 14 बरस बर राम ला बनवास मा भगायेंव रे। नजर मत लागे तोला दुई दुनिया के आँखी ने, नजर झन लागे तोला ए दुनिया के आँखी ले, मोर प्राण के अधारा बेटा लगा ले मोला छाती मा।" माता कैकई के बात ला सुनिस भैया, तो भई गे भरत ऊपर तो मानो वज्र गिर गे, मानो भरत ऊपर पहाड़ टूट गे। भरत जी हे तेन कहे बर लगिस, कथे, "दुष्टिन, पापनिन, कलंकनिन, जेन समय मोल जनम देस, उही समय तो मोल काबर नहीं मार डारे? अरे कोंखे भीतरी मोल ते पचो डारते। अतका कहत कहत तोर छाती छर्री दर्री हो काबर नहीं गे? तोर जीव ह गल के गिर काबर नहीं गे? दुष्टिन, तै महतारी नो हस, तै तो महतारी के रूप में नागिन अस नागिन, जेन नागिन ह जनम देथे अउ जनम देते साथ अपन लइका मन ला खा डारथे। आज तहूँ मोल खा डारते त मैं राम बनवास के कारण नहीं बनतेंव। तै महतारी कहाय के लइक नहीं अस, तै महतारी कहाय के लइक नहीं अस माता, तै बना डारे कहिथस, का बनाए तै? ऐ कैकई, क्या मिला तुमको? राम को वनवास देकर, राजा दशरथ को स्वर्गवास देकर, अवधवासियों का तिरस्कार मिला, भरत का ललकार मिला, अरे सबसे अशुभ तुमको विधवा का श्रृंगार मिला। फिर भी तै कहिथस मैं सबला बना डरेंव। अरे का बनाए, तै तो सबला बिगाड़ के रख दे।" भरत जी रोवत रहे, रोवत रोवत कहे बर लागिन, "का करि डारे, का करि डारे कैकई दाई, का करि डारे कैकई दाई, का करि डारे कैकई दाई, बनत ल तैं ह बिगाड़े, गोली मा मारे, घायल कर डारे, गोली मा मारे, घायल कर डारे, ये मोर दाई, जेते जियत मोला मारे, ए कैकई दाई, जेते जियत मोला मारे। का करि डारे कैकई दाई, का करि डारे कैकई दाई, बनत ल तैं ह बिगाड़े, गोली मा मारे, घायल कर डारे, गोली मा मारे, घायल कर डारे, ये मोर दाई, जेते जियत मोला मारे, ए कैकई दाई, जेते जियत मोला मारे।" अयोध्या बिन अवध के पुरिया मरघट जइसे लागे। जिहाँ राम तिहाँ अवध के दाई, एला तैं ह भुला गे। राम सिया बिन अवध के पुरिया मरघट जइसे लागे। जिहाँ राम तिहाँ अवध के दाई, एला तैं ह भुला गे। मैं हा मर जावों, का मुँह ला देखावों। मैं हा मर जावों, का मुँह ला देखावों वे मोर दाई, जेते जियत मोला मारे। ए कैकई दाई, जेते जियत मोला मारे। तोर स्वारथ के कारण दाई अवध म काल हमागे। दशरथ जइसे वीर प्रतापी राजा ला वो खागे। तोर स्वारथ के कारण दाई अवध म काल हमागे। दशरथ जइसे वीर प्रतापी राजा ला वो खागे। का दुख ला बतावों, कोन ला गोहरावों, का दुख ला बतावों, कोन ला गोहरावों वे मोर दाई, जेते जियत मोला मारे। ए कैकई दाई, जेते जियत मोला मारे। का करि डारे कैकई दाई, का करि डारे कैकई दाई, बनत ल तैं ह बिगाड़े, गोली मा मारे, घायल कर डारे, गोली मा मारे, घायल कर डारे मोर दाई, जेते जियत मोला मारे। ए कैकई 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 दाई, जेते जियत मोला मारे। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। देखव भइया, विधाता के करनी ला विधाता अच्छा जानय, कतका बेर का कर डारही तेन ला। आज वो प्रेम के मूर्ति भरत जी हे तेन अपन महतारी ला जइसना पइस तइसना कहि डारिस भइया। आनी बानी के गारी देवा लगिस, कथे, "दुष्टिन, पापनिन, कलंकनिन, तैं तो कलंक के भागी बन गेस। अउ धिक्कार हे महूँ ला कि मैं तोर कोख ले जनम लेके आय हँव।" दुनिया वाले मन तो इही कही ना कि भरत के ही कारण राम के बनवास होइस कहिके। मोला तैं स्वार्थी बना देस माता, तोर कारण मैं स्वार्थी हो गेंव। अरे धिक्कार हे, अगर मोर बस म रहितिस ते प्राण ला मैं त्याग देतेंव, तइसे लागत हे। लेकिन ये प्राण ला भी मैं नइ त्याग सकंव, काबर कि ये प्राण भी काकर ए, तब ये राम जी के अमानत ए। ये शरीर भी राम जी के अमानत ए, एला मैं कइसे त्यागंव? अब तो कैकई तैं ह तो पूरा उजाड़ डरे ये अयोध्या ला। भरत जी ह तेन कहे बर लगिस, कथे, "माता, मैं तोर कोख ले जनम धर के आय हँव, मैं तोला कुछु सजा ला तो दे नइ सकंव, लेकिन हाँ, एक ठन सजा मैं तोर बर रखे हँव," किहिस। त इही सोचत रहे ना कि जब इही खबर ला मैं दूहूँ भरत ला, तो भरत मोला बढ़िया हाँस के सीना से लगही, मोला इनाम दिही कहत रहे ना, ले मैं तोर बर इनाम रखे हँव। तैं इनाम पाना चाहत रहे ना भरत के मुँह ले, त मैं तोर बर इनाम रखे हँव। का इनाम? जा, आज के बाद मैं कभू तोला दाई नइ कहँव। वास्तव में भइया धिक्कार हे वो महतारी ला, जेकर बेटा ह जियत जियत जेला महतारी नइ कहय। आज वो त्याग के मूर्ति भरत जी हे तेन त्याग दिस अपन महतारी ला। अब कहे बर लगिस, कथे, "मइया, अगर तोर जइसे स्वार्थी ये संसार हो जाय, तो पूरा ये संसार हे तेन रसातल में चले जाय।" भरत जी हे तेन साफ कहे बर लगिस, "छोड़ चलो उस गांव को, छोड़ चलो उस गांव को, जहाँ प्रेम प्यार सहकार नहीं, जहाँ प्रेम की धारा बहती हो, ले चलो हमारी नाव को।" भरत भइया हे तेन अयोध्या ला त्याग दिस, अयोध्या ला त्याग दिस भइया, निकल गे कहाँ? भगवान के चरण डहर। भगवान ला लौटा के लाना ही मोर परम उद्देश्य हे। गुरु बहुत समझाइस ओला, वशिष्ठ जी बहुत समझाइस, कथे, "बेटा भरत, समझ जा, अयोध्या में राजा नहीं है, बड़े बेटा राम के वनवास हो गए, अब तो तोला राज सिंहासन में बैठना पड़ही।" लेकिन भरत जी साफ कह दिस, कथे, "गुरुदेव, जब तक के मैं राम जी ला मना के नहीं ले आहूँ, तब तक आपके आदेश मोला स्वीकार नहीं है। आपके रहते हुए भी राम के वनवास हो गए, दशरथ जी के मरण हो गए, आप देखते रहे, अउ का आप मोला इहाँ राजा बना के एक अउ अपराध कराना चाहत हव? मैं तो राम ला ही मना के लहूँ, अब इहाँ के राजा बनाहूँ।" अब वास्तव में भैया, आप सब विचार करके देखव, अगर भरत जैसे त्यागी नहीं रहितिस ना, तो राम राज्य कभू आ ही नहीं सकतिस। विचार के देखव, अगर भरत जैसे त्यागी नहीं होतिस संसार में, तो का राम राज आतिस? नहीं आतिस भैया। हाँ, दशरथ जी हा राम राज लाना चाहिस, लेकिन राम राज नहीं ला सकिस। और राम राज आइस कब? जब भरत जी सच्चा त्याग करिस तब। आज भी ये भरत जैसे के त्यागी होना जरूरी है भैया। आज भी संसार में ये भरत जैसे त्यागी होना जरूरी है। लेकिन आज के भरत मन ला का कहिबे भैया, आज के भरत मन हा, छोटे भाई बड़े भाई मन कहूँ डहर जाए अपने ल भरत है, अइसना अइसना भरत है। तो भला विचार के देखव, अइसना भरत ला का संसार में राम राज ला सकही? नहीं भैया, अगर संसार में राम राज लाना है तब तो भरत जैसे त्याग के जरूरत है। आज भरत हे तेन त्याग दिस वो अयोध्या के वैभव ला, निकल के भगवान राम ला मनाए के खातिर, भगवान राम ला मनाए के खातिर जंगल डहर जाए बर लागिस भरत भैया हे तेन। अब ओकर संगे संग में पूरा अवधवासी मन निकल गए, अयोध्या के नर नारी मन निकल गए, तीनों झन महतारी मन निकल गए, पूरा संगी संगवारी मन निकल गए, गुरुदेव हे तेन निकल गए, पूरा अयोध्या ले सबके सब निकल के भरत के पीछू पीछू चले बर लागिस। भरत जी हे तेन करुणा के आंसू ढारत रहे, गदगद गदगद रोवत रहे, कथे, "धिक्कार हे मोर जैसे कपूत ला, धिक्कार हे जेन हा भाई ला मैं हा, मोर कारण मोर भाई हे तेन अयोध्या ला त्याग के जंगल के रद्दा ला धर लिस। अगर मैं नहीं रहितेंव तो वास्तव में राम के वनवास नहीं होतिस, ये कैकेयी के ममता ह मोर बर नहीं बाढ़तिस।" भरत जी अपन आप ला ही दोषी माने भैया। और भरत जी हे तेन रोते रोते चल जावन लगे कहाँ, जहाँ भगवान जाके जिहाँ बैठे हे। भरत जी हे तेन निकल गए और निकल के जाए बर लागिस, जावत जावत आंसू ढारत रहे, कहे बर लागिन, "मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास, मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास, मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास, मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा, मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा, मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास, मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास, मोला छोड़ के।" पानी बिना हिरनी भटके जइसे बन बन, पानी बिना हिरनी भटके जइसे बन बन, तोर बिना मोरे रामा कइसे बाँचे ये तन, मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास, मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास, मोला छोड़ के। पूछी बिना गइया भैया शोभा नहीं तो पाए, पूछी बिना गइया भैया शोभा नहीं तो पाए, तोर बिना मोरे रामायण पानी नहीं तो भाए, मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास, मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास, मोला छोड़ के। मया बिना घर हा भैया नइ होय अंजोर। दिया बिना घर हा भैया नइ होय अंजोर। सबके प्राण के आधारा मोर ले ले बिसोर मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा तैं चल दे बनवास मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास मोला छोड़ के, मोला छोड़ के तैं रामा कइसे चल दे बनवास मोला छोड़ के। सियावर रामचंद्र शंकर हरि। देखो भैया, भरत जी ह तेन भगवान ल मनाए के खातिर निकल गे अउ निकलिस संग संग में पूरा अवधवासी मन हे तेन निकल गे, साथ में संगी संगवारी मन हे तेन निकल गे। भरत भैया हे तेन चले बर लागिस कहाँ, जहाँ भगवान हे तेन जाके जगत जननी माता सीता के साथ में, छोटे भाई लखन के साथ में बइठे, तिहाँ भरत जी हे तेन जावत रहय, जावत रहय, रद्दा में एक संत के आश्रम में, भरद्वाज जी के आश्रम में भरत जी हे तेन रुकिन अउ रुक के उहाँ गंगा मैया कर त्रिवेणी संगम जिहाँ बोहावत हे। जिहाँ त्रिवेणी संगम हे तेन बोहावत हे, उहें जाके भरत जी हे तेन कनिहा भर पानी म चल दिन अउ कनिहा भर पानी में जाके गदगद गदगद रोवत रहय अउ विनती करे बर लागिस भरत जी हे तेन। का किहिन? अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चहौं निर्वाण। जन्म जन्म मति राम पद, यह वरदान न आन। भरत जी हे तेन वो त्रिवेणी संगम के तीर म चल दिन अउ त्रिवेणी संगम के तीर में जाए के बाद त्रिवेणी मैया ला कहे बर लगिस, कथे, "मैया, आज तो मैं तोला कुछ मांगे बर आहूँ।" त्रिवेणी मैया ला कहे बर लगिस कि आज मैं तोला कुछ मांगे बर आहूँ दाई। त्रिवेणी मैया ले घलो बानी फूट गे, कहे बर लगिस, कथे, "बेटा भरत, संसार ला देवइया तो तैं हरस रे, लेकिन आज तोला का के कमी पड़ गे कि तैं ह मोला मांगत हस?" तब देखो भैया, भरत जी ह तेन कहे बर लगिस, कथे, "दाई, आज जेन ला मैं तोला मांगे बर आहूँ ना, त ओला वास्तव में तहींच ह दे सकथस। तोर छोड़ ए संसार में अउ कोनोच ह नइ दे सकय मोला, जेला मैं तोला मांगे बर आहूँ।" त्रिवेणी मैया ले वाणी निकल गे, कथे, "बेटा, का चाही तोला? का मैं तोला अर्थ दंव?" त्रिवेणी मैया कहिथे, "का मैं तोला अर्थ दंव?" भरत जी कथे, "नहीं मैया, मोला अर्थ नहीं चाही। वो अर्थ ला मैं का करिहंव, जे अर्थ ह पूरा अयोध्या में अनर्थ फैला दिस, वो अर्थ के मैं का करहूँ मैया? अगर अर्थ नहीं होतिस ना, तो माता कैकेयी ला वो अर्थ के लालच नहीं होतिस, अउ माता कैकेयी हे तेन मोला लालच के मारे राजा बनाना नहीं चाहतिस, अउ राम के बनवास नहीं होतिस दाई, मोला अर्थ नहीं चाही।" तो माता त्रिवेणी हे तेन कहिथे, "बेटा, तब तो अर्थ नहीं चाही, त तोला धर्म चाही रे। का मैं तोला धर्म दंव?" अब तो भरत जी हे तेन कहे बर लगिस, कथे, "दाई, ये धर्म तक नहीं चाही मोला। इही धर्म के ही कारण तो मोर पिताजी के स्वर्गवास हो गे। साफ किहिन ना कि रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई।" कहे बर लगिन कि मैं अपन वचन में अडिग हूँ, मैं अपन धर्म के रक्षा करहूँ, त वो धर्म ला लेके मैं का करहूँ, जेन काकरो प्राण ला ले ले, मोला वो धर्म भी नहीं चाही। तब तो त्रिवेणी मैया कहिथे, "अच्छा बेटा, अब मैं जान डरेंव रे, तोला काम चाही। का मैं तोला काम दंव?" भरत भैया हे तेन कथे, "मोला काम भी नहीं चाही माता।" काबर अगर देखव, काम हा अगर राजा दशरथ जी के जीवन में नहीं आतिस ना, तो राजा दशरथ जी के पतन नहीं होतिस। हाँ, राजा दशरथ जी के पतन होए के कारण हे कि राजा दशरथ जी के जीवन में काम आ गे। सांझ समय सानंद नृप गयउ कैकेयी गेह। राजा दशरथ जी हे तेन सांझ के बेरा कहाँ गिस? तो सांझ के बेरा राजा दशरथ जी हे तेन मंदिर ला छोड़ के महल डहर गिन, अउ काकर महल में? कैकेयी के महल में। कामना के वशीभूत होगे राजा दशरथ जी हे तेन, वो कैकेयी के महल डहर गिस, तेकर सेती आज देखो राजा दशरथ जी के विनाश होगे, तो जीवन में वो काम ला मैं का करहूँ भैया? वास्तव में देखो, आदमी के जीवन में काम आ जाए तो निश्चित ही पतन की ओर चले जाथे। राजा दशरथ जैसे वीर प्रतापी राजा, जेकर जीवन में काम आ गे, जेकर जीवन में काम आ गे, भरत जी हे तेन कहे बर लगिस, कथे, "मैया, मोला वो काम भी नहीं चाही। हाँ, मोला वो काम भी नहीं चाही मैया।" तब तो त्रिवेणी मैया हे तेन कहे बर लगिस, कथे, "बेटा, अब मैं जान डरेंव, तोला अर्थ भी नहीं चाही, तोला धर्म भी नहीं चाही, तोला काम भी नहीं चाही, तो तोला तो मोक्ष चाही रे, है ना? मोक्ष दंव तोला।" भरत जी कथे, "दाई, मोला तो मोक्ष तक नहीं चाही।" त्रिवेणी मैया कथे, "बेटा, तब तोला का चाही?" भाई, संसार में सबले बड़े कोई रतन आवे तो वो आवे मोक्ष। अब मोक्ष ला भी तैं नहीं चाही कथस बेटा, का दंव मैं तोला? तब भरत जी हे तेन कहे बर लगिस, "जन्म जन्म रति राम पद, यह वरदान न आन।" कथे, "मैया, तैं अगर मोला कुछ देना चाहत हस, त मोला तैं जन्म जन्मांतर तक के भगवान के चरण में प्रेम दे। भगवान के चरण में तैं मोला नेम दे दाई, जेकर चरण के प्रेम करे ले, जेकर चरण के नेम करे ले, जीवन के सब पाप के विनाश हो जाथे।" ऐसे संसार में हर आदमी मोक्ष चाहत हे, लेकिन मैं तब ये चाहत हूँ कि जन्म जन्मांतर तक भगवान के चरण में प्रेमी बन के मैं भगवान के चरण के दास बन जाऊँ। मैं यही चाहत हूँ मैया, तैं मोला जन्म जन्मांतर तक के भगवान के चरण में तैं प्रेम दे। वास्तव में भैया, भरत जी जैसे प्रेमी, भरत जी जैसे महान संत के आज भी जरूरत हे हमर देश ला। आज भी अगर देश में भरत जैसे सपूत आ जाए, तो निश्चित ही हमर देश हे तेन महान हो जाही भैया। वैसे भी भारत देश महान हे, बीत गे तउनो समय में महान रहिस, आने वाला समय में भी महान रही, अब भी महान हे। काबर? जिहाँ भरत जैसे त्यागी संत हे, जिहाँ राम जैसे भगवंत हे, का वो देश में कोई कमी आ सकथे का? लेकिन ये तो हम सबके जीवन के कमी आवे भैया, कि वो देश में भी हमन कमी ढूंढना चाहथन। भारत के माटी में सब चीज हे, भारत के माटी में सोना चांदी हीरा मोती सब भरे हे, दूध के नदिया बोहावत हे अउ घीव के तरिया तक भरे हे। बस जरूरत हे तो तोला डूम के पिए के। अब भैया, का कोनो पेड़ में फर ह फर जाथे, अउ फर ह फरे के बाद ते खावत हे, "ए दे बेटा खा ले।" अब तोर हाथ ह नहीं चलही भैया, तेल बेचारा पेड़ ह का करही? पेड़ ह फर के देखा दिस कि "ये देख तैं खा ले" कहिके, लेकिन तोर हाथ ह वो फर ल खाए बर नहीं चलत हे, त का वो फर ह उठ के तोर मुंह म आही? ये तो तोर जीवन के कमी हे कि सब कुछ ल रहते हुए भी तैं अतका कंगाल हो गेस, है ना? देखो भैया, जीवन में आज आदमी भरत बन जाए, जीवन में आज आदमी भरत बन जाए तो निश्चित ही ये पूरा भारत में राम राज्य तेन आ जही। अब यही कल्पना ला लेके ही पूरा भारतवासी मन हे तेन राम राज्य के कल्पना करके आज जगह जगह देखो राम रामायण के कार्यक्रम किए जाथे कि भरत जैसे सच्चा संत के हृदय के गति ला जाना जा सके। अउ भरत के गति ला तो जानना बहुत ही मुश्किल हे भैया। आज तो संसार में अइसन अइसन यंत्र बन गे, जेन ह पूरा धरती के लंबाई चौड़ाई ला नाप डरिन, पूरा आसमान के ऊंचाई ला नाप डरिन, सागर के गहराई ला नाप डरिन, लेकिन ये भरत रूपी गहरा सागर के गहराई ला आज तक भी नहीं नाप सकिन भैया। अब वास्तव में अगर भरत जैसे गहरा सागर ला नापना हे, तो एकर बर केवल एके ठन यंत्र चाही। वो का यंत्र चाही कि आदमी खुदे भरत बन जाए। लेकिन आज तो भरत बने के लिए संसार में पात्र नहीं हे भैया। जेला भरत बनाया जाए, अब ओला भरत बना के संसार ला दिखाया जाए, आज तो संसार में अइसना पात्र नहीं हे। संसार में आदमी भरत बन जाए, तौने जानही कि भरत के चरित्र ह किसना होथे तेन ला। आज तो भरत हे तेन, वो भगवान राम जी ला मनाए के खातिर त्रिवेणी मैया ला कहे बर लगिस, कथे, "मैया, ते जन्म जन्मांतर तक भगवान के चरण में मोला प्रेम दे।" अउ भरत जी ह तेन आगू बढ़ गे। आगू जब बढ़िस ना, भरत जी किसना गिस भगवान ला मनाए बर, त कतको झक मन काहे कि भरत जी ह घोंडैया मारत मारत गिस गा। भरत जी ह तेन घोंडत घोंडत गिस। कतको झक मन काहे, भरत ह काबर घोंडत होही गा? ए रेंगल नइ आय का? रेंगत रेंगत नइ जातिस ए ह? भरत ल कहिथे, "भरत, तैं काबर घोंडत हस जी?" तब भरत ह तेन कथे, "भैया, मोर स्वामी राम जी ह ये रद्दा में रेंगत रेंगत आहे। अब मोर स्वामी ह जब रेंगत हे, त मोला तो ओकर ले छोटे होना चाही, सेवक ले छोटे होना चाही। त मैं तो ये चाहत हूँ कि मोर स्वामी ह रेंगे हे, त मैं ह घोंडत घोंडत जाऊँ।" वो त्याग के मूर्ति भरत जी हे तेन। आज देखो भैया, भगवान राम ला मनाए के खातिर निकल गे, भगवान राम ला मनाए बर जावत हे। पूरा संग संग अवधवासी मन हे तौनो जावत हे, लेकिन लक्ष्मण भैया हे तेन बइठे बइठे देखत हे पूरा। पूरा दल बल ला जब देखिस लक्ष्मण भैया ह ना, तो बइठे बइठे कहे बर लगिस, कथे, "भगवान, देख तो भरत ला।" लक्ष्मण बइठे रहय अउ ऊपर म धुर्रा उड़ावत रहय, तेला देखत रहय। ऊपर म धुर्रा उड़ावत तेला देखत हे लक्ष्मण जी ह, अउ राम ला कहे बर लगिस, कथे, "भगवान, देखत हस ये भरत ला, कतका ये भरत हे तेन लोभी हे, कतका ये भरत हे तेन कायर अउ कपटी हे। बचपना में भी एक भरत के खातिर मोला बड़ हारना पड़े।" हाँ, देखव, एक डहर रहय राम अउ लक्ष्मण, अउ एक डहर रहय भरत अउ शत्रुघ्न। जब एमन खेलय दोनों झन न, त भगवान ह जानबूझ के खेलत रहय, अउ खेल म जीत जाय रहय, तउनो ल हार जाय गा। तेकर सेती कहे बर लगिस, कथे, "नहीं, ये बचपन में भी मोला एकर खातिर बहुत हारना पड़े भैया, आज तो मैं अकेला पूरा म बाँचव। आ भरत, ते कतका बलवान हस, तेकर बर आज मैं अकेला निपटहूँ।" कहे। देखव भैया, देख के भगवान मुस्कुरा दिस, कथे, "लक्ष्मण, तैं इसना सोचत हस भरत बर, लेकिन भरत के प्रेम असना नइ हे जी।" प्रभु कहे सुन लक्ष्मण भाई, प्रेम भरत के भारी है। भरत सरीखे ये जगत में ना साधु संत व्रतधारी है। कहे बर लगिस, कथे, भरत भाई, भरत जइसे भाई तो संसार में होना मुश्किल हे लक्ष्मण भाई। भरत के प्रेम ल का तैं इसने समझे हस? एती भरत जी ह तेन जावत रहय, जावत जावत गदगद गदगद आंसू बहावत रहय, कहत रहय, "मोला सुरता आथे रामा रे वो दिन के, मोला सुरता आथे रामा रे वो दिन के, वो दिन के, मोला सुरता आथे रामा रे वो दिन के। भाई मन ला भुरियावत रेहे, संगी साथी ला दुलारत रेहे, सबो ला जीत के तैं हर भैया जान बूझ के हारत रेहे। मोर मुँह के कांवरा ला खावत रेहे छिन के, मोला सुरता आथे रामा रे वो दिन के, वो दिन के, मोला सुरता आथे रामा रे वो दिन के।" भरत भैया ह तेन सुरता करत करत जावत रहय, अब मुँह में भगवान के नाम के माला जपत रहय, राम राम जपत जपत भरत जी ह तेन देखव भैया, आज कहे बर लागिन, हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना, हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना, हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना, हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। तोरे माटी के तन बने कर ले जतन, तोरे माटी के तन बने कर ले जतन, हरि नाम बिना जिनगी खुवार होही ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। तोर माटी के तन बने कर ले जतन, तोर माटी के तन बने कर ले जतन, हरि नाम बिना जिनगी खुवार होही ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। हरि नाम के महामंत्र मा सबरी करिस बेड़ा पार जी। हरि नाम के महामंत्र मा सबरी करिस बेड़ा पार जी। इही नाम मा केवटा बिचारा के तर गे सब परिवार गा। इही नाम मा केवटा बिचारा के तर गे सब परिवार गा। पाके मनखे शरीर, बो धरम के तैं बीज, पाके मनखे शरीर, बो धरम के तैं बीज, हरि नाम बिना जिनगी खुवार होही ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। हरि नाम के भरे हे तरिया, मन भर डुबकी लगा ले गा। हरि नाम के भरे हे तरिया, मन भर डुबकी लगा ले गा। सुर कबीरा तुलसी मीरा, जइसे तहूँ नहा ले गा। सुर कबीरा तुलसी मीरा, जइसे तहूँ नहा ले गा। तोरे माटी के तन बने कर ले जतन, तोरे माटी के तन बने कर ले जतन, हरि नाम बिना जिनगी खुवार होही ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। हरि नाम गा ले रे, प्रभु नाम गा ले ना। सियावर रामचंद्र की जय। आज देखो भैया, वो प्रेम के मूर्ति भरत जी हे तेन, वो प्रेम के मूर्ति, वो त्याग के मूर्ति भरत जी हे तेन। पूरा अयोध्या के सब वैभव ला त्याग के जब भगवान के चरण में आवत रहे, भगवान के चरण में आवत रहे, भगवान के चरण ला पाए बर, भगवान कहाँ हे एक झलक ला पाए बर, जेन भगवान के एक झलक ला देखे बर पूरा संसार के बड़े-बड़े ज्ञानी महात्मा मन हे तेन तरसत रहिथे। आज ये संसार के एक अउ त्यागी हे तेन वो भगवान के श्रीमुख ला देखे बर तरसत हे। भगवान हे तेन चर्चा करे बर लागिस, लक्ष्मण ला कहिथे, भाई, भरत के हे तेन संसार के सबले बड़े प्रेमी हे, भरत के विषय में कुछ शंका करना ही बहुत मुश्किल बात हे। संसार के आदमी मन ह भरत ला जानना चाहे तो भरत जइसे वोला त्यागी बनना पड़ही, तभे भरत के विषय में जान सकही। अब वास्तव में भैया, ये भरत हे तेन आज पूरा अयोध्या के सब संपत्ति ला त्याग के भगवान के चरण मा गिस। अब पूरा अयोध्या में यही कहाय कि पूरा संसार के जतक संपत्ति हे, अयोध्या के जतक संपत्ति हे, वो सब ह भरत, राम के आवय, मोर कुछ नो हे। एक दिन वो अयोध्यावासी मन भरत ला कहिथे, कथे, "भरत भैया, तैं कहिथस कि पूरा ये अयोध्या हे तेन, ये पूरा अयोध्या हे तेन राम के हरे, पूरा संपत्ति ह राम के हरे, मोर कुछ नो हे," अइसे कहिके तैं रात दिन कहत रहिथस। त एक काम कर ना गा, ये संपत्ति ह कुछुच काम के नो हे, ते का काम के आवे? तेकर ले एक काम कर, ये अयोध्या के संपत्ति सबो ला आगी लगा दे के। अयोध्या के सब संपत्ति ला आगी लगा दे, का काम के ये हे? त भरत जी हे तेन कथे, "नहीं भैया, आगी लगावत नहीं बने एला।" "काबर जी?" "भाई, तोला त्यागी बैरागी कथे, अउ त्यागी बैरागी ला संपत्ति का जरूरत, आगी लगा दे ना अयोध्या के संपत्ति में।" तब भरत जी कथे, "नहीं भैया, संपत्ति सब ही राम के आना, भैया देख, अगर ये संपत्ति मोर होतिस तब तो मैं ये आगी लगा तक देतेंव जी, लेकिन सब संपत्ति काकर हे? तो सब संपत्ति भगवान राम के आय। अउ देखो, पर के चीज म आगी लगइया ल कोनो त्यागी बैरागी नहीं कहय। भाई, आगी लगाना हे तो अपन घर में लगा, अपन घर में लगा, तब मैं जानहूँ कि आगी लगइया हे कहिके, है ना भाई। पर के मुँह में झापड़ मरइया ल मारने वाला नहीं कहय गा। अगर मारना हे तो अपन मुँह में झापड़ मार, तब पता चलथे कि कतका दर्द होथे तेन ल, है ना। अब आज तो आदमी हे तेन, बस कोनो ल दू चार घाव मार दिस तहन अपन आप ल बहुत होशियार मानत हे, अपन आप ल बहुत बड़े पहलवान मानत हे। लेकिन भैया, संसार में एक तहीं शेर नहीं हस, तोरो बर कोनो न कोनो सवा शेर होही गा, हाँ? कोनो न कोनो संसार में सवा शेर होही तोरो बर। एक ठन बात मोला सुरता आवत हे। चारों धर्म के आदमी मन एके ठन डोंगा में बइठे रहय अउ चारों ठन धर्म के आदमी मन एके डोंगा में बइठ के पार जावत रहय सागर ले। पानी में डोंगा ह उफले रहय, चारों धर्म के आदमी मन चार झन बइठे रहय, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, अउ जावत रहय ओ पार। रद्दा म जोरदार तूफान आइस गा। अब तो नैया डगमगाए बर लागिस, सब अपन अपन धर्म के भगवान ल चिल्लाए बर लागिस। मुसलमान अपन खुदा ल याद करिस, ओकर खुदा प्रगट होइस, सब ओला लेगे धर के। सिख हे तेन गुरु नानक देव ल याद करिस, गुरु नानक देव प्रगट होइस, ओ लेगे धर के। ईसाई हे तेन यीशु ला याद करिस, भगवान यीशु हे तेन प्रगट होइस, ओ धर के लेगे। अब तो बाँच गे अकेला हिंदू बिचारा हे। अब तो हिंदू बिचारा सोचे बर लगिस, कथे, "हे भगवान, अब तो हमर बर गाड़ा गाड़ा देवता हे गा, कोन ल बलाओं मैं? शंकर ल बलाहूँ त विष्णु नाराज होही, विष्णु ल बलाहूँ त ब्रह्मा जी नाराज होही। इहाँ तो वह 33 करोड़ देवता कथे गा, के झन ल बलाओं?" सोचत रहे, "कोन ल बलाओं, कोन ल बलाओं?" अचानक सुरता आगे गणेश जी के। कथे, "हाँ भैया, गणेश में कोई बात है।" तब तो सबले पहिली पूजा होथे ओकर, अउ सबले पहिली ओला मड़ाथे गा। तो भाई, गणेश ल मोला बलाना चाही कि वास्तव में गणेश भगवान ही मोर उद्धार कर सकथे। अब तो गणेश भगवान ल याद करिस, कथे, "गणेश जी, तैं प्रगट हो, अउ प्रगट होके तैं मोर उद्धार कर।" अब तो भगवान गणेश हे तेन सुनिस ओकर अर्जी ल, प्रगट तक होगे गा। गणेश जी प्रगट होगे। अब प्रगट होइस तहन कथे, "लेन भगवान, मोला बचा के ले जा गा।" लेकिन वो भगवान का कहत हे, आनी बानी गाना गा गा के नाचत हे भगवान हे तेन, आनी बानी गाना गावत हे, का कहिथे, "लागे रहिथे दीवाना तोर बर मोर मया लागे रहिथे।" ये आदमी कथे, "कइसे होगे हे का, बइहा गे हे का गणेश जी हे? एला का लागे रहिथे दीवाना वाला गाना गाए के शौक पड़ गे हे का? महाराज, तैं मोला बचा के लेग, मैं डूबत हंव, नाचत गावत काबर हस?" गणेश जी कथे, "हाँ रे, वो दिन तोर पारी रिहिस बेटा, आज मोर पारी हे। वो दिन ला भुला गेस का? मोला 11 दिन बर मढ़ाथो, 11 दिन बर मढ़ाथो, अब ओकर बाद जब मोला पानी में बुड़ोए बर लेगथो, तब का कहत रथो? वइसने गाना गा गा के नाचथो ना, लागे रहिथे दीवाना, अइसे कहि कहि के तो नाचथो ना। आज मैं तोला बुड़ोथों, मैं तोला ठंडा करहूँ, तेकर सेती मैं नाचत हंव।" तो भैया, तैं ह अपन आप ला शेर मत मान, तोरो बर एक न एक ऊपर में सवा शेर बइठे हे। भरत जी ह तेन कहे बर लगिस, कथे, "भैया, संसार में कोनो दूसरा के चीज म आगी लगइया ल कोनो त्यागी बैरागी नइ कहय। अपन घर में आगी लगाए तौने ला आगी लगइया कही, अउ पर के घर में कोनो आगी लगही ना, तेला दो चार रहपट जम कही, अउ थाना डहर रेंगही जी।" तो भरत जी ह तेन कहिथे, "भैया, संपत्ति सब ही राम के आना, ये संपत्ति सब ह राम के संपत्ति आवय, जेमा मोर कोनो अधिकार नइ हे।" अब देखो, भगवान जब ओला वापिस भेजिस ना, तो अनेक प्रकार के शिक्षा दीन। का किहिन? "मुखिया मुख सो चाहिए, खान पान कभू एक, पालही पोसही सकल अंग, तुलसी सहित विवेक।" कथे, "देख भाई, मुखिया ला कइसे होना चाही।" भरत हे तेन भगवान ला बहुत मनाइस, "चल, चल" कहिके, लेकिन भगवान मानबे नइ करिस। आखिरी में किहिस, "भाई, मोर आवत ले कम से कम तैं ह आवत ले राम के संपत्ति रक्षा करत हंव कहिके तो बइठे रहिबे।" अइसे कहिके जब भेजिस ना, तब किहिस कि राजा ल कइसने होना चाही। तो "मुखिया मुख सो चाहिए, खान पान को एक, पालही पोसही सकल अंग, तुलसी सहित विवेक।" मुखिया ला कइसे होना चाही भाई? तो मुँह बरोबर होना चाही, मुँह बरोबर होना चाही। अउ वास्तव में मुँह काम का हे? मुँह में एक ठन चना ल तक डार देबे ना, तब ओह पूरा सबो शरीर म फैलाथे मुँह ह, है ना? अब कोनो मुँह ह कहय, "नहीं गा, रोज दिन हाथ गोड़ ल खवाथों, आज मुड़ी भर ल दूहूँ" कहिके, तब का होही? तब मुड़ी हो जाही कुम्हड़ा बरोबर, हाथ हो जाही जरी बरोबर हाथ गोड़। या फिर एक आध दिन कहय, "नहीं गा, आज मुड़ी ल नहीं देंव, आज मैं गोड़े हाथ ल दूहूँ", तब मुड़ी हो जाही सुक्खा तोरई बरोबर, अउ गोड़ हो जाही हत्थी पाँव बरोबर। त मुँह ल कइसे होना चाही? मुँह बरोबर होना चाही भइया, विवेकी भी होना चाही, अउ तेन ल अइसे मुखिया होना चाही। आज भरत जी ला भगवान हे तेन मनाइस, अउ भरत जी के प्रेमी ला देखव, अइसन प्रेमी भरत जी ला पाके पूरा भारत हे तेन गौरवान्वित महसूस करथे। आज भगवान राम ह तक कहे बर लागिस कि संसार में सबले बड़े प्रेमी कोई हे तो भरत जी हे। आज संसार में ये राम कहानी हे भइया, तेन संसार में अगर कोनो आदमी पढ़ ले तो जीवन में उद्धार हो जही, जीवन हे तेन सतमार्ग में चल दिही, सबके घर ह सरग बन जही, तो जीवन में निश्चित ही राम कहानी के आना जरूरी हे। बोल राजा रामचंद्र की जय। पढ़ ले तैं राम कहानी, सुख मा बितही जिंदगानी। पढ़ ले तैं राम कहानी, सुख मा बितही जिंदगानी। डुबकी लगा ले बार बार, मुख से तैं गा ले हरि नाम, मुख से तैं गा ले हरि नाम। पढ़ ले तैं राम कहानी, सुख मा बितही जिंदगानी। पढ़ ले तैं राम कहानी, सुख मा बितही जिंदगानी। डुबकी लगा ले बार बार, मुख से तैं गा ले हरि नाम, मुख से तैं गा ले हरि नाम। दाई के कोख म रहिके भजन भाव ला तैं कबूले। दाई के कोख म रहिके भजन भाव ला तैं कबूले। दुनिया माया के भइया जम्मो वादा ला भूले। दुनिया माया के भइया जम्मो वादा ला भूले। अब भी मौका हे भारी, सुन ले संगी संगवारी। अब भी मौका हे भारी, सुन ले संगी संगवारी। प्रभु जी लगाही बेड़ा पार, मुख से तैं गा ले हरि नाम, मुख से तैं गा ले हरि नाम। पानी पूरा कस भइया आगे तोर तन मा जवानी। पानी पूरा कस भइया आगे तोर तन मा जवानी। एती ओती भटक भटक के मारे तैं हा छल्लानी। एती ओती भटक भटक के मारे तैं हा छल्लानी। अब तो बुढ़ापा आगे, तन मा तोर रोग झपागे। अब तो बुढ़ापा आगे, तन मा तोर रोग झपागे। रोंड़ पार रोना होगे राम, मुख से तैं गा ले हरि नाम, मुख से तैं गा ले हरि नाम। पढ़ ले तैं राम कहानी, सुख मा बितही जिंदगानी। पढ़ ले तैं राम कहानी, सुख मा बितही जिंदगानी। डुबकी लगा ले बार बार, मुख से तैं गा ले हरि नाम, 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 मुख से तैं गा ले हरि नाम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम।